जोहार होरमा कुँड़ुख़ारिन, कुँड़ुख़ एजुकेशन चैनल नू निमन होरमारिन मोंजोर नन्दर। तो नाम बचआ लक्कत जतरा अरा सेंदरा, इदिन टूड़का रअदस बिरसा भगतस। तो इया नाम जोक ईरकत लेचकत जोक जोक, तो और नम्है बछरकी रई कुछ जोक कत्था बछरकी रई, अदिन नाम अख़ना गही चिहुट ननोत इन्ना, लेकिन पुना रअदर होले भाग 1 नू काला के एरके, उसके बाद इदिन भाग 2 नू एरके लेओके। तो जतरा अरा सेंदरा नू नाम ईरका रहचकत का एन्दरा, सेंदरा एकासे हनी बेचनर, और सेंदरा एकासे नम्है बेचना ओरे मंजा, और सेंदरा हनी एन्दरा एन्दरा सेंदरा मनी। तो निम्है ओन्टा इया मेन्ता रओ का एन्दरा, सेंदरा एवंदा किसिम गही मनी, अदिन कमेंट नना की तेंगके। और गुचा नाम इन्ना और आगे ओरे नन्दत, मुन्द ओरे नन्दत। तो ओरे नन्दत नाम, नागपुर नू बरचका कुँड़ुख़र और एंड़ गोटंग सेंदरा बिद्दियर। इदा तो फग्गु सेंदरा। तो नागपुर नू बरचका कुँड़ुख़र एन्दर नंजर और एंड़ गोटंग सेंदरा बिद्दियर फग्गु सेंदरा। अरा बिसु सेंदरा, अरा बिसु सेंदरा दुगो बिद्दियर। तो नाम अक्कुन फग्गु सेंदरा के बारे नू अख़दत। फग्गु सेंदरा। फग्गु अंड़सनी अंड़सनी नीतकी पैरी पैरी कुँड़ुख़र गही इदिम नलख मनी। पद्दा नू खेर चींखा खड़ेन्ती डमुअन डुंग डुंग कोड़नर, जोंख़र तम्है जोंख़ चंडिन जगाबानर अरा अल्ला गुट्ठिन मुंडा ओन्तार, अल्ला गुट्ठिन मुंडा ओन्तार एकदन एकदन तो डोर पगहा हूँ लगाबानर। अरा गोदका गुट्ठी ठीक ननर दरा लोहाड़ी ओंडु ओंडु परता तरा सेंदरा बेचा कानर। तो एन्दर बआ लगनर, इबड़ा एन्दरा ढोल नगड़ा गुट्ठी असनर, उसके बाद एन्दर ननर, हाँ, अल्ला गुट्ठिन लेले, हाँ, इबड़ा एन्दर कानर सेंदरा बेचा कानर। परता मलतो टोड़ंग अंड़सनर होले, टोड़ंग गही कूटी तिम धैर नंजा गे सरियानर की नना हेलरनर, नना हेलरनर। नंजते नंजते, नंजते नंजते कानर की अगर नेखय मुन्धवारे, नेखय मुन्धवारे मइय्याँ का कोटरा बरई होले बानर का लकड़ा लकड़ा होले होरमर अदिन लवआ गे सपड़ारनर की तियार मनर कानर। तो नेखय मुन्धवारे, नेखय आगे तरा एन्दराम भी बरई होले एन्दरा लकड़ा लकड़ा बअर की इबड़र होरमर लवआ गे तियार मनर कानर। नेकिम अगर अदिन लवआ बिदनर होले अदी गही खेड्डन धरनर की चोदनर। यानी नेकिम अदिन लवआ बिदनर होले अदी गही खेड्डन धरआ की चोदनर, यानी अदी गही खेड्डन धरआ की उठवानर। एन्ने आर गे ओन्टा पिंडा ख़क्खरई, एन्नेम अख नय उल्ला गुटी सेंदरा बेचनर। तो एन्नेम एन्दरा 8, 9, 10, 8, 9, 10 गुटी सेंदरा बेचनर। एन्ने बअर कादस टूड़ुस बेचनर। अरा मुयन मोखर, मुयन मोखर अरा अखड़न अहड़न एड़पा एड़पा मुयन माकन खोंड़नर की उन्दुल जुमा मनर की मोचनर अरा पोट्टन इड़नर मोखनर अरा अड़हन अहड़न एड़पा एड़पा एवंदा आसर नीतकी कानर आ लेखम गनती ननर आगे हिस्सा चिअनर। यानी फिर असन एन्दर ननर, एन्दराम लकड़ा गुट्ठिन लवनर होले अदी गही हीस गुट्ठिन असन इड़नर दरा मोखनर दरा अहड़न एन्दर ननर, गिनती ननर की एवंदा बग्गे आलर सेंदरा बेचा बरचका रहचर, अवंदा आलर गे एन्दर ननर, फिर अहड़न कमअर की एड़पा नू पीसे पीसे हटना चिअनर। ई सेंदरा बेचना नू एवंदा रिझ लग्गी का लंडी लेझा होरमा जोंख़र रिरियारनुम सेंदरा कानर। तो ई सेंदरा बेचना नू नम्है कुँड़ुख़र गही नू अकय रिझ, इतना रिझ लग्गी कि लंडी जोंख़र भी, लंडी कुड़िया जोंख़र भी होरमर एकदम सेंदरा बेचा रिरियारनुम, रिरियारनुम कानर। फग्गु खंडना उल्लन्ता रिरियारना अरा खुसमारनन तो टूड़ना दिम मस्किल। टूड़ुस बअदस कि फग्गु खंडना और अउलता जोंख़र गही रिरियारनन गा टूड़ना दिम मस्किल रई। कि अबड़र एवंदा बग्गे रिझ रंग नू रअत रअनर, एन्ने बअर की टूड़ुस बअदस। मुन्द एरदत, फग्गु खंडना उल्ता रिरियारना अरा खुसमारनन तो टूड़ना दिम मल्ला। फग्गु सेंदरा बितिरका ख़ोख़ा जेठे अंड़सना अंड़सना बिसु सेंदरा ओरे मनी। तो एन्देर बलदस फग्गु हंडरना ते, हनी खंडरना ते ख़ोख़ा यानी मुंजरी कली, उसके बाद एन्देर अड़सना अड़सना नू एन्देर मनी, एन्देर सेंदरा, बिसु सेंदरा ओरे मनी, है मला। उसके बाद नू फग्गु गही उसके बाद नू ईद हनी बिसु सेंदरा ओरे मनी। बिसु सेंदरा मुन्द पड़हा बेलर तम्है तम्है पड़हा नू डहुड़ा कुत्तानर का फलना उल्ला बिसु सेंदरा उरखोत अरा फलना अड्डा नू होरमा भइयोत जुमार मनोत की फलना परता गही कोड़ा नू कओत अरा ढेरा ननोत, एन्ने बअर की बअर कादस। तो बिसु सेंदरा कालोत एन्ने बआलदस। तो इदी ख़ोख़ा दिम जब नम्है फग्गु सेंदरा खतम मनी कली, मुंजरी कली, उसके बाद एन्देर नन्नर इबड़ा बिसु सेंदरा गही हन्नी नन्नर, इदिन पूरा नगड़ा गुट्ठी अस्सा अस्सा होरमारिन तेंगनर दकी बअनर की, नम नन्ना उल्ला कालोत, अरा होरमत जुमा मनोत दकी आ परता नू कालोत, और असानुम नमा गे डेरा नन्ना रई एन्ने बअर की बअदस टूड़ुस। ई इबड़ा लेखम हुरमी पद्दन्ता जोंख़र पचगिर तीखिल दाली ऊनिम पेठ गही जुमा ननर अरा किचरी डोड्डोन लदतानर की उरखना उल्ला अपन तिहड़ा उरखना कानर। तो एन्देर बआलदस टूड़ुस कि ए पचगिर भी एन्देर नन्नर, तम्है ओन पेठ गही जे सामान रई, जे आलो रहत रई, आ किचरी डोड्डो रहत रई, अबड़न हुरमिन लदतानर दरे उरखनर कानर, एक सप्ताह के लिए एन्ने बआलदस। पद्दा नू मुक्कर एकला बछरनर। तो पद्दा नू एन्देर नन्नर होले खाली मुक्कर एकला बछरनर। मुन्द एरदत, इबड़ा मुक्कर हूँ नीतकिम माखा माखा धुती अरा फेटा नंज नंज तंगआ मेतर गही नामेन पिंजनर अरा मेखा नखर नखर अखड़ा नू अरा खूड़ी खूड़ी खूबिम धुमेर कोचनर। एकत्ती का दोपहर आ पद्दा नू कोरआम पोल्लोर, यानी दोखर आ पद्दा नू कोरआम पोल्लोर। तो इबड़ार एन्देर नन्नर, अबड़ार की केरका ख़ोख़ा, तंग्है मेतर की केरका ख़ोख़ा, इबड़ार एन्देर नन्नर कि अबड़ार की मेतर लेखा दिम एन्देरा पगड़ी गुट्ठी एकदम पूरा अत्तोर दकी अखड़ा नू एकदम पूरा नलोर गुट्ठी अबड़ार मेखा मेखा एन्ने एन्देर नन्नर, ताकि जे ने दोखर और दुश्मनर और अबड़ार कोरआ पोल्लोर एन्ने बअर की। एन्ने बअर की मुन्द एरदत। आरिन ने हूँ मला पेसनर का नीम एन्ने ननके। आरिन ने हूँ मा एन्ने ओनर मुक्कारिन अन्ने ने हूँ मा बअनर मेतर की नीम एन्ने ननके से। आर नीतकिम पुतबीरी पुतबीरी रिरियारना संगे एन्नेम नन्नर। लेकिन अबड़र हर कुल्ला एन्नेम रिरियारना चलते चड्डे एन्नेम नन्नर। मेतर अजगो खोड़नर, अड्डा नू खोड़रअर की लेखा नन्नर, मतलब अड्डा नू खोड़नर दकी नम एन्दा अंड़सकत मा अंड़सकत एन्ने नक लेखा नन्नर, आर हुरमी पद्दन्ता आलारिन जाँचर का आ सेंदरा बरचर का मला। फिर अबड़र असन जाँचनर का, नम्है कुँड़ुख़र की असन हुरमी पद्दन्ता होरमा आलर एड़पा एड़पन्ते ओन्टाम बरचर का मला, लेकिन अम्बरर तो मा मा, कि नेखा एड़पा ती मा मा एन्ने बरचकर रअनर, एन्ने बअर की अबड़र लेखा नन्नर, गिनती नन्नर। एका पद्दन्ता आलर सेंदरा मल कानर आरिन सिपाही तैयर की एत्तानर। तो बअदस एकन एका पद्दन्ता मा कानर अबड़ारिन एन्देर ना सिपाही तैयर की ओन्दरनर अबड़ारिन। फिर मुन्द एरदत। एत्तानर, आर अगर मल बरनर होले आरिन डंडे मन्नर। फिर एन्देर नन्नर, आर अगर सेंदरा गुट्ठी बेचा मल हनी बरनर होले अबड़ारिन डंडे नन्नर। डंडे हूँ जोक ओत्थम नन्नर, बअदस डंडे हूँ जोक ओत्थम नन्नर। इदा तो सौंसे पड़हन्ता आलारिन ओन्ताना नेकताना मनी बिसु अड्डा नू सेंदरा। मतलब ने मा कानर मा बिसु सेंदरा बेचा अबड़ार एन्देरा डंडे चन्नर और डंडे हूँ बिसिम नन्नर। डंडे एन्देरा कि होरमा गंवइया तरिन ओन्ताना मनी। कालुर तंगआ पद्दा, बिसु सेंदरा कालुर तंगआ पद्दियर गही चोदका माक अगर नन्ना पद्दियर तरा काली अरा खतरई होले खुबिम आना नखरनर अरा अरबा नखरनर। पुतबेरी होरमर तंगआ तंगआ अल्ला चोल्ला ती धनुखन असपड़आनर की बस्सा किर्रनर अरा भैर उल्ला ता चिंद नखरनर, बेच नखरनर, तोड़नर, भंगनर, नेवाय तोड़नर। तो इसन एन्देर बाचका रअदस टूड़ुस, तो धनुष गुट्ठी लेके होरमर एन्दरा किर्रनर अरा बेच नखरनर, एन्ने बआलदस टूड़ुस। मुन्द एरदत। ओन रकम गही और सेंदरा मनी। तो एन्दरा बआलदस टूड़ुस, ओन रकम गही और सेंदरा मनी। अदिन ढट्ठी बेंजा बानर। तो और ओन रकम गही सेंदरा मनी नम्है, अदिन एन्दरा बानर, ढट्ठी बेंजा बानर। ई ढट्ठी बेचना घुट घुटरआ माखा बेरी खुड़ती ओंडका खोखा बेचना मनी। ओन्टा आड़िन ओन फड़ा खोट्टनर की अइय्या झूरी झटी चीनर। अरा झूरी झटी एवंदा जुमा उइनर का अइय्या मुंजरका खोखा बराबर चिआ गे पुरओ खोट्टा ठहठह ती चाहे टीन तो टीन ती ओलता ननर की चेड़नर। खेड्ड नू घुंघरी चाहे ती चाहे तो पैरी अत्तरनर की छम छमर्रा नलते परता तरा कानर। तो इसन एन्दरा बआलदस टूड़ुस कि ईद और ओन्टा ठुठी सेंदरा नम्है मनी, ठुठी बेचना, ईद एकासे इदिन नन्नर, आय? ठट्ठी बेचना, घुटमुटरा माखा बेरी खुड़ती ओंडका खोखा बेचना मनी। ओन्टा आड़िन ओन फड़ा खोट्टनर की मइय्याँ झूरी झटी चीनर। अरा झूरी झटी एवंदा जुमा नन्नर उइनर का मइय्याँ मुंजरका खोखा बराबर चिआ गे पुरओ। ओन्टा ठठा ती चाहे टीन ती ओलता ननर की चेड़नर। खेड्ड नू घुघरी चाहे तो पैड़ी अतरना की छम छमरा नलते परता तरा कानर। एन्ने मनी नम्है एन्दरा आय ठट्ठी बेचना। आ बिल्लिन ईरी की अरा सड़न मनी की परता ता जीवा जंतु मोघरी काली। तो आ बिल्लिन एरा की एन्दर मनी, परता ता जीव जंतु रातरी अदिन काली मोघरी काली। अबड़ा एवंदा मोघरी का आ बिल्ली गही छमहे छनके मंजकी काली। एकदम आद इतना मोघरी काली, एकदम भी हन्नीन जानवर आद के एन्दर ननी, एकदम किंकोत के आ बिल्लिन एकदम एरते रातरी, चुप्पे में एकदम। होले आ बिल्ली चिड़उर आलस हूँ इजदस की नला हेलरदस। आस ही नलनन एरर अरा घुंघरी गही खरखनन मेनर जीवा जाइत एवंदा मोघरी का आद उक्की दरा मेच्छा गुट्ठिन सबरई अरा ओंघोन ओंघोन तो आद रिझिर रिझिर नाली हूँ चिई। फिर एन्दर बआ हेलरकदस टूड़ुस कि आ बिल्लिन एरर कि आ बिल्ली वाला जोखस तो नला मेनदस, लेकिन एन्दर ननी, जे किंको रातरी अबड़त भी कभी कभी रिझिर रिझिर एन्दर ननी, नाली चिई एन्ने बआलदस। आस गही संगेर जो गेच्छा गेच्छा ओलता गंज मंज आस गनेम कानर। तो आस गही संगेर एन्दरा थोड़ा सा गेच्छा गेच्छा मनर की आस गनेम संगे संगे काल सितनर। आर दिघा दिघा डाँड़ा उइनर। तो आर एन्दर नंजकर रअनर, दिघा दिघा डाँड़ा धरचकर रअनर। एका बेरी आर एरनर का जीव जैंत हुरमी खूब मोघरकी रई, आ बीरिम आर जो खेद्दे डांग ती अंड़सताना जोक कानर। ने एका बारी एरनर की बिल्लिन एरा की हुरमी जीव जंतु एकदम मोघरकी रई, आ बाकी मा बड़र हेद्दे कानर दके एन्दर ननर एरा। आर घुमाय के इया डांग जब्बनर। तो का आ जैत असानुम ठहुरेम रह काली। पर बड़ा घुमा के एक डंटा चीनर मला, फिर आ बाकी नन्ने आ जीव जंतु असानुम रह काली। एन्नेम कुद्दा कुद्दा पिटते कानर, अरा खोखा नू एड़पा किरनर, अरा खूबिम आड़न मोखनर ओन्नर। फिर एन्नेम कुद्दा कुद्दा एन्दर नन्नर, जीव जंतुन अबड़र लवनर, धरा एन्दर नन्नर। खूब धरे आड़ा गुट्ठिन मोखनर, झरा अरखी ओन्नर एकदम, खूब मस्ती नन्नर नम्है कुँड़ुख़र। तो एन गा घोख नन्दन के नाम जे रअदत मा, सीधी करे, ज्यादा मल परिचित रअदत अन्ने मा, इदिन नाम होरमत नंजकर, बस तनी सुना नमा गे इदिन अख़ना चाड़ रई। तो दव लेखा मेनके भइयोर, है मला, मुन्द एरदत नाम। एवंदा गूटी गा नाम सेंदरा बेचा लक्कत। टूड़ुस बअदस कि अक्कुन गूटी गा नाम सेंदरा बेचा लक्कत। बरा अक्कुन नम्है पुरखर गही चलाबाचका रीत जतरा नू कुद्दा कुद्दा बेचोत का नम्है पुरखर जतरा नू एन्दरा उइकर रअनर। तो टूड़ुस अब बआलदस कि नाम एवंदा गूटी गा सेंदरा गही बारे नू अख़ना गही चिहुट नंजकर रहचकत, नाम सेंदरा बेचा लक्कत। अब नाम गुचा एरदत का एन्दरा जतरा, अब नाम जतरा गही बारे नू अख़ना गही चिहुट नंदत कि नम्है जतरा नू एन्दरा रई, नम्है पुरखर जतरा नू एन्दरा उइकर रअनर। तो इसन एन एक बार और तेंगन चिदन भइयोर, का नाम एन्दरा सेंदरा के बारे पत्त नू अख़ना गे चिहुट नंजकर, तो नम्है सेंदरा एवंदा प्रकार की मनी अदिन कमेंट नना की तेंगके, अरा मल अख़ोर होले अदिन कमेंट नना की मेनके भी एन तेंगोन चिओन अदे उतारा, है मला। अब मुन्द एदत नाम उइकर रअनर। एकन्ने एकन्ने रकम गही सेंदरा मनी अन्नेम नन्ना नन्ना चंदो नू नन्ना नन्ना जतरा हूँ लग्गी। अरा पाड़ना बेचना हूँ चंदो तैक मनी, मतलब पाड़ना बेचना भी नम्है नन्ना नन्ना जतरा हूँ मनी और पाड़ना बेचना भी नम्है चंदो नू मनी। एकासे जेठे जतरा, जेठे जतरा नू असल जतरा बेचना नम्है पुरखर बेचा लगियर। ई नलखन तो एरदत चन्नम ई नलखन एरर की खटबर हैकट मला मना लगियर का कुँड़ुख़र एवंदा सौंगिया मन्नर का मुक्कर अरा मेतर भैर उल्ला तोकनुम रही कानर। एन्ने मतलब खटबर एरा की कुँड़ुख़र एकदम हैकट मना कालर, आश्चर्यचकित कि इबड़र कुँड़ुख़र मुक्कर मेतर एकदम इतना सवंगिया मन्नर का इबड़र इबग्गे एकदम बेचनर तोकनर एन्ने बअर की। मुन्द एरदत पहें मला खड़दनर एन्ने बआलियर खटबर। है मला इबड़र इबग्गे बेचनर नलनर पहें मला खड़दनर एन्ने बअर की। आर ई रकम नलनन गही नामे पैक नलना इदा तो पैकर गही नलना पिंजनर। इन्नेलता एरदत का नम्है ई पैक नलनन नम्है आलर अम्बियर की लेड़पोया बेचना झूमर बेचनर। तो इन्नेला नाम टूड़ुस बअदस कि इन्नेला नाम एन्दरा एरदत। ई बेचना नम्है कुँड़ुख़र एन्दरा अम्बियर देखी एन्दरा ननर झूमर गुट्ठी बेचनर देखी लेड़पोया मना हेलरनर। एन्ने बअर की टूड़ुस बअदस। मुन्द एरदत लुझरी गुट्ठी बेचनर, ईद नम्है खतरी अकय लज्जे गही कत्था तली। मतलब लुझरी गुट्ठी बेचनर, ईद नम्है खतरी एन्दरा अकय लज्जे गही कत्था तली, एन्ने बअर की टूड़ुस बअदस। मुन्द एरदत, कुँड़ुख़ बरऊ आलर गे चाड़ रई का नम्है पुरखर गही चलाबाचका मानी नलनन इदा तो पैक नलना गुट्ठिन उइना चाही। अरा खटवा बेचनन इदा तो लुझरी ठुड़िया बेचनन भरसक अम्मना गही चिहुट नन्ना चाही। तो इबड़र बेचनन, खटवर गही बेचनन, इबड़न अम्मना गही चिहुट नन्ना चाही। अरा जे नाम बेचदत अदिन नमा गे ओरे नन्ना अकय चाड़ रई एन्ने बअर की टूड़ुस बअदस। मुन्द एरदत, एन्देरगे का एन्ने बेचना नू बग्गे मलदव इथरी। तो एन्देर बअदस टूड़ुस कि एन्ने बेचना नू बग्गे मलदव इथरी। एन्ने बेचना नू अना मना खटवर हूँ मेसरनर कि बेचना गही मानेन बढ़बानर अरा रासिन हूँ बदलानर चिनर। एन्देर बअदस टूड़ुस एन्ने बेचना नू एन्देर मनी खटवर हूँ मेसरनर अरा नम्है बेचना गही रासिन हूँ गड़बड़वाना चिनर, डंडी गुट्ठिन हूँ गड़बड़वाना चिनर, एन्ने बअर की टूड़ुस बआलदस। मुन्द एरदत जतरा, ओह रे जतरा, ईद नम्है कुँड़ुख़र खतरी कोहाँ तीर्थ हिके। बअदस जतरा, ओह रे जतरा, ईद नम्है कुँड़ुख़र खतरी एन्दरा, ईद कोहाँ तीर्थ हके, एन्ने बअदस। इन्नु नम्है भइयोर, बहिनर, पचगिर, पच्चोर, ख़द्दर, बेचोर एवंदा गुट्ठी का तम्है बहिन अरा आली गुट्ठियर हूँ रोक्का कुन्दुरका लेले ख़द्दारिन बेतरच बेतरच टकटक बिड़ना का छेरछेरा पोइना चेंप नू हूँ चैते चैते जतरा एरा कानर। तो एन्दरा टूड़ुस बअदस इसन एन्दरा नम्है भइयोर, बहिन बगर, पचगिर, पच्चोर, ख़द्दर, बेचोर, इबड़ा होरमर एन्देर ननर या तो लेले लेले हनी कुन्दुरका ख़द्दारिन भी बेतरच बेतरच चेंप पुइया गुट्ठी चिदर रअदरी, अन्नु हूँ इबड़ा एन्देर ननर, इबड़ा लेले जतरा एरा कानर, एन्ने बअर की टूड़ुस बअदस। आर बअनर का चान भैर खेते उज्जते बछरकम इन्ना जतरा एरा मल कालोम। एन्ने बअदस कि एन्देर बअनर जतरा एरू कानर पच्चो पचगिर अबड़ा एन्देर बअनर। या नेकिम भी बअनर, या नीम भी होरमर मेंजका दरते भइयोर आयंग बंगारिन बाते हुए, या अज्जा अज्जोन बाते हुए, और के हाँ, एकासे मी उल्ला भर एकासे खेते उज्जते बछरका दम तो जतरा एरा मल कालोम। एन्ने बअर की बाते हुए मेंजका दर होता। एन्ने मुन्द एरदत नन्ना नन्ने जातियर गा अना मना सौदा होआ ढिबा खोड़आ कानर अरा नम्है कुँड़ुख़र पैंचा उदरा होच, पैंचा उदरा होच ढिबन हेबड़ा कानर अरा जतरा नू एका एका उल्ला ता कित्तिका मल बीसरना मीठन खेंदनर। एन्ने टूड़ुस बअदस कि नन्ना आलर गा एन्देर नन्नर, नन्ना आलर कानर पैसा होड़ा, अरा नम्है कुँड़ुख़र एन्देर नन्नर, ढिबा पैसा होच होच जतरा सेंदरा कानर और एका उल्ला मा एका उल्ला कितका मीठा गुट्ठिन हेंदा कानर, आय पैसा हेबड़ा कानर, एन्ने बअर की टूड़ुस बअदस। इदिन नमा गे चाड़ रई का बल्लूरिन बरजओत, एन्ने बअदस टूड़ुस कि इदिन नमा गे चाड़ रई का बल्लूरिन बरजओत नाम। जतरा नू नम्है कुँड़ुख़र सेंदरा नू मल फरियर का ओकनर की नेवाई तोड़नर अरा अनबूझ खोड़ा आलारिन ने जे ने ननर की बैराखी गुट्ठिन बच्चनर, आरिन मना बानर, बुझा बानर, राजी नमा नन्नर। एन्ने बअर की बआलदस टूड़ुस कि नम्है बैराखी गुट्ठिन बच्चनर ले अबड़ा एन्देर नन्नर, नेवाई नन्नर, एन्ने बअर की। जतरा नू नम्है कुँड़ुख़र गही ओन्टा मलदव चालो रई। इदा तो नन्ना नन्ना पद्दन्तर तंगआ ढिबा लगा बानर की अनआ मना अकय दव दव झकमिका बैराखी अरगानर। पहें इदिन नना एरा एरा सहा पोलनर। मतलब टूड़ुस बअदस कि नम्है आलर एन्देर नन्नर, असन काला की नन्ना नन्ना बैराखी लगवानर नया नया, लेकिन नन्ना आलर एन्देर नन्नर, एरर की सहा पोलनर। एन्ने आर बानर का नीम नेखय पेसका ती एन्ने बैराखी अरगकर। एन्ने बानर कि अबड़र बानर कि नीम नेखय पेसका ती एन्ने बैराखी अरगकर। एन्ने बअर आर आ सुन्दर बैराखिन चढ़नर चीनर, चढ़नर चीनर, जबरजस्ती नन्नर चीनर। एन्ने बअर चढ़नर दकी हनी तम जब्ती नन्नर चीनर, उइनर लेवनर। एन्ने बैराखी बचर नखरनुम ओंघोन तो खूबे पस नखरनर। एन्ने बअर टूड़ुस बअदस, एन्ने बैराखिन बचरना चड्डेम गा एन्देर नन्नर, ओंघोन ओंघोन एकदम लड़च नखरनर, खूबे पस नखरनर एन्ने बअर की। एन्ने ती कैकन आलर गही जिया चइल काली। बअदस कि एन्ने लड़च मंजका ती कैकन आलर गही जिया चइल काली। भैरो ई मलदव चालोन नमा गे अम्मना चाड़ रई। बरा नाम अनआ मना सुन्दर बैराखिन अरगओत की जतरन खूब सिंगरओत का दुलार बलार संगे जुमरओत की नलोत पाड़ोत बेचोत। एन्ने बअर की टूड़ुस बअदस कि ई चालोन नम्है लवना पसना लड़ना चालोन नाम मोधरओत दकी नाम पुना पुना बैराखी गड़ओत दकी नाम रिझ रंग से संगे संगे नलोत बेचोत। एन्ने बअर की टूड़ुस बअदस। नेकन हूँ लवना पसना केबना एन्ने मल्ला। जेठे जतरा ख़ोख़ा चेंप खतरी का अरा जोक चंदो इदा तो सावन भादो गुट्ठी नम्है कुँड़ुख़र खेती बारी नू लगनर कनर। फिर एन्देर बअदस कि जेठ जतरा ख़ोख़ा चेंप खतरी दरा जोक चंदो नू सावन भादो अरगी कली फिर नम्है कुँड़ुख़र एन्देर नन्नर खेती बारी नू लगनर कनर। फिर एन्देर बअदस टूड़ुस करम खंडरका ख़ोख़ा जितिया मनी। फिर करम खंडरका ख़ोख़ा एन्देर मनी, जितिया मनी। जितिया ख़ोख़ा किन जितिया जतरा मनी। बअदस कि जितिया ख़ोख़ा फिर जितिया जतरा मनी। पेल्लर जोंख़र पाड़ा हेलरनर। फिर जतरा मनी होले पेल्लर जोंख़र पाड़ा हेलरनर। तो इदिन गा रागेन एन बल्लुन पाड़ा या पोल्लुन पाड़ा भइयोर, ऐ नेकी माख़ोर ले वॉइस मैसेज नू पाड़ा की व्हाट्सएप नू नम्है या टेलीग्राम ग्रुप नू साके चिके। अरा ई डंडिन एक बारिन पचदन चिदन इसन। एन्दरा इसन जितिया डाड़े हरियारा बाती बारे हो, हरियारा दिया बारे। छोड़ा छुड़ी भेले समातुल रे, हरियारा दिया दिलिया निझी गेलय हो। एन्ने बअर की, इदिन अगर रागेन पाड़न पाकिन भइयोर, तो और भी अकय दव मेंदरो पहें। पहें रागेन गा एन मल पाड़ा उनका, लेकिन रागेन अख़ोर ले एन्देर ननके इदिन पाड़र की वॉइस मैसेज ननर की नम्है कुँड़ुख़र खतिर गे, आ बहिन बगर भी नेकी माख़ोर ले डलके चिके नम्है हन्ने नू, व्हाट्सएप ग्रुप नू, अरा कुँड़ुख़ एजुकेशन चैनल नम्है टेलीग्राम ग्रुप रई अइय्या। मुन्द एद्दत नाम। फिर इसन आ डंडी दिम रई, हरियारा बाती निझी गेलय, छोटे एकन नान गुतनी केसवा के संभैल लेबे हो, बाहरे तो ससुर भितरे तो भैंसुर, केसवा के सम्हार लेबे हो। एन्ने बअर की डंडी रई पाड़नर। फिर मुन्द एद्दत नाम। जितिया जतरा ख़ोख़ा नू दसाई जतरा लग्गी। ई जतरा नू कुँड़ुख़ खुसमारनन्ती ओन रकमन्ती बोड़ारनर कानर। एन्देरगे का ईर आर गुड़लू पानी काली अरा सनी ख़ेस हूँ पानी काली। पुना पिल्लर जोंख़र तम्है पुना पुना पिल्लरिन ओन्द्रआ हूँ कानर और पाड़नर। फिर पुना एन्देर ना जो पुना हनी जोंख़र तना पिल्लरिन ओन्द्रआ हूँ कानर और फिर पाड़नर। हले फिर नम्है एन्देर रई डंडी रई इसन, डंडी रई गोड्डा हूँ पंजा, गुड़लू हूँ पंजा, गुचय कोय कालोत का मला हो, गुचय कोय कालोत का मला। एन्ने ननर की फिर इसन डंडी रई। मुन्द एरदत नाम आगे। दसई जतरा ख़ोख़ा सोहराई जतरा अरा ठेबठन जतरा मनी। तो दसई जतरा ख़ोख़ा सोहराई जतरा अरा ठेबठन जतरा भी मनी। जतरा ती मानी बओत होले कुँड़ुख़र गही मल्ली। एन्देर बअदस टूड़ुर, अगर जतरा नाम मानी बओत होले कुँड़ुख़र गही मल्ली एन्ने बअदस। एन्देरगे का सोहराई नू नाम एरदत का कुँड़ुख़ नलना बेचना मल मनी। बअदस कि सोहराई नू नाम एरदत का कुँड़ुख़र गही जतरा नलना बेचना मल मनी। कुँड़ुख़र हूँ बेचनन बेचा हेलरनर अरा आर मठा बेचनन बेचनर अरा पाड़ा हेलरनर। फिर कुँड़ुख़र हूँ बेचा हेलरनर अरा अबड़र एन्देर बेचनन बेचनर, मठा बेचनन बेचनर। अरा अबड़र एकासे डंडी पाड़नर, नम्है कुँड़ुख़र गही एकासे डंडी रई होले, नम्है कुँड़ुख़र डंडी रई, कुबुस कुबुस बुढ़िया गोई पूछे लगल जातेरा, कहिया बब्बू लगे जातेरा, आजे तो एकादशी, काले तो द्वादशी, चौथे गे लगे जातेरा। एन्ने बअर की इबड़र पाड़नर, एन्ने बअर की कुँड़ुख़र पाड़नर, एन्ने बअर की टूड़ुस बआलदस। मुन्द एरदत, टोंगरी का तरे फूल सुरगुजिया, लालो मइय्याँ फूल लोरे जाए, फूल फूल के तोरबे गे लालो नइया मइय्याँ। कडारी के मती भगाबे, कंडारी के मती भगाबे, कंडारी के भगाबे गे लालो मइय्याँ। एन्ने बअर की फिर डंडी रई। खोपा तोपा देवी उजरिया, एन्ने बअर की उजरिया, एन्ने बअर की फिर इबड़र कुँड़ुख़र, नाम कुँड़ुख़र पाड़दत, एन्ने बअर की टूड़ुस बआलदस। मुन्द एरदत, कैकन अड्डा नू ठेबठन जतरा ख़ोख़ा माघे जतरा हूँ लग्गी। टूड़ुस बअदस कि एक और भी जगह नू एसका नू, ठेबठन जतरा ख़ोख़ा एन्देर लग्गी, इदी ही बाद एन्देर लग्गी, लग्गी नम्है माघे जतरा हूँ लग्गी। आ माघे जतरा नू कुँड़ुख़ भइयोर नम्है नगद एकन बेंजा लगनर अरा पेल्लर हूँ बेंजा तेसनर। एन्ने बअर की टूड़ुस बअदस। जतरा नम्है पुरखर गही चला बाचका रीत तली। जोक आलर ई जतरन मलदव बअनर। एन्देरगे का इन्नु अनआ मना मलदव रीत कोरचा। अरा ई मलदव रीत कोरना गही मूली हेचका पच्चो पचगिर तंगआ तंगआ एड़पन्ता पैका जोंख़र पेल्लारिन अम्मनर चिअनर। तो इया मलदव रीत कोरचा अदी चलते एन्दरा पचगिरिन अम्मना चिअनर, तंग्है जे रीत रिवाज रई अदिन अम्मना चिअनर, अदी चलते नीकिम नीकिम इदिन मलदव भी बअनर। मुन्द एरदत, आर तम गनेम आरिन मल होनर ओन्दरनर, चाहे आर गने ताम मल कानर। नेडा सिरे उल्ला उल्लम जतरन मल लगाबानर, अरा मल खबाबानर। अगर खोड़हा बेचू पेल्लर जोंख़र ई रकम गही मलदवन रोकना गही चिहुट ननोर होले जतरन्ता हुरमी मलदव बोंगो कालो। आद मानी जतरा मनो लगे पाड़ोत। फिर अगर कुँड़ुख़र भी तनी सुना इया हनी नू ध्यान चिओर कुँड़ुख़ हनी जोंख़र होले ईद सुधरारो कालो, एन्ने बअर की बअदस दरा ईद बोंगो कालो मलदव इसन जे नलख मनी आद बोंगो कालो और सुधरारो कालो। फिर हनी कुँड़ुख़र पाड़ोर एन्ने बअर की टूड़ुस बअदस। फिर इसन डंडी रई एन्दरा, बार बहिन बेचोत कोय, आयो बाबा एरा गे बरओर कोय। ख़ेक्खन धरना गने एन्देर बओर कोय, आयो बाबा एरा गे बरओर कोय। एन्ने बअर की नम्है डंडी रई। तो इदिन अगर कुन नाम रागे नू पाड़ना अख़ना पाकेन, होले अकय दव लग्गो पाकेन, अरा रिझ लग्गो पाकेन। नम्है ओन्टा ओन्टा डंडी एन्देर रई भइयोर, एकदम नम्है ओन्टा ओन्टा डंडी एकदम बहुत रिझ रंगी रई, अरा अकय दव लग्गी, इदिन अख़ोर बुझुर मा होले और भी दव लग्गो। तो नम्है इन्ना इसन रहचा, इन्दम गूटी रहचा, जतरा अरा सेंदरा, इदिन टूड़कादस ने, तो इदिन टूड़कादस बिरसा भगतस। तो एक बार खाली नीम मेनोर भइयोर या बहिन बगर या दीदी बगर भी एक बार नीम मेनोर होले एक बार नू उतना दव से मल हनी बुझुरोर, इसीलिए एन घोख नन्दन का कम से कम दो या तीन बार एकदम एक जगह नू ओक्कर की साले मटे इबड़ा टीपन मेनके लोके, ताकि दव से बुझुरोर कालोर, है मला। अरा एकासे लग्गी अदिन कमेंट नू जरूर तेंगा, हैं, अरा लाइक नना चा, और भी जे नम्है कुँड़ुख़र संगी बगर रअनर, होले अबड़र गुसन भी शेयर गुट्ठी नना, अबड़र भी जुड़रआ, ताकि नाम दव से कुँड़ुख़ बचआ ओंगोत, हैं। ठीक अन्ते तब होरमारिन इन्ना दव उल्ला वीडियो एरा गे धइन बअदन।